भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया। पवन सिंह एकदम गाना आ गया बा चूल्हा अलगे जरी जे कि भैया और डिम्पल सिंह जे पहले पवन सिंह के हीरोइन बाड़ी और ओकरा से तलाक होकर भैया वो पवन सिंह एकदम क्यों सालनी के लायल बाड़े जे कि भैया एकदम मीरा म्यूजिक पे गनमा आ रहा बा। आ गया बा भैया टीजर जे कि भैया एकदम घर परिवारिक है। शिवानी सिंह के आवाज़ है भैया, पवन सिंह के आवाज़ है जे कि भैया एकदम तहलका मचाई काहे ना मचाई। और रोशन सिंह विश्वास एकदम गनमा के लिखले बाड़े और प्रियांशु सिंह म्यूजिक बनेले भैया। प्रियांशु सिंह के कंपनी है मीरा म्यूजिक जे के भैया एकदम तगड़ा बाल है। कहा कि पवन सिंह के एकदम जे घरवाली है क्यों इंसान एकदम मार मार के एकदम चूट देले बाड़ी पवन सिंह के भैया। कहा कि भैया सामाजिक गाना तो सामाजिक गाना में एकदम चूल्हा अलगे जरी भैया हो ऐसे होवे के ना चाहिए। चूल्हा केकरो अलग जलावे के हा, लेकिन भैया पवन सिंह के घरवाली एकदम तहलका मचा के रखले बाड़ी। लगा था भैया वो घर परिवार में एकदम खूब तगड़ा लड़ाई होल बा। वैसे क्यों इंसान ने कहा ताड़ी कि चूल्हा अलगे जला। अब भैया बहुत एकदम लड़ाई झगड़ा वाला गाना जाके सुन ली और हमरो प्यार दुलार दिया। अगर अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर करी। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।